प्रदुमन जी हम हूँ एगो काला धन रखले बनी अपना ग्रामीण बैंक में डाल देबो। चल मंडली हो गलो बिरदुल पाठ चढ़ाल। हालांकि कोनो बात ना ई हम अभाव में नहीं खी ई मौगा ना ई मौगाए वाला जौन बात कहला ई हम भाव में मौगा हाँ भाव में ना बाकी बहुत लोग धरती पर बाकी अभाव में मौगाला जैसे में घटले मौगाला लोग पेट के खातिर मौगाला हाँ जैसे में लेकिन हम संगीत खातिर तनी सा मौगा तनी तो कौन गलती कर ए आए हाय खतरा करूंगी करबे खतरा नाती के बेटा ट्रांसफार्मर हो खतरा करे चलल बड़ एक भी तक मरकरी दी का एगो बार देबो जरइबो दुगो 110 बॉल जरइबो। ए ए ए ए अरे गोर लगा ताली ए मौसी। हां बेटा खुश रह देखो तार मौसो लोग कितना दांत फाड़ फाड़ के हंस मौगी कहतिया का कहतिया ए बोलो मुआ का कहतरू हो ई डायलॉग हो तर दिया बा कमरिया में हाँ ए बोलो मुआ का कहतरू हो हाथना मौगा जेबो मरद होके हो कैसे अरे कि दिन भर राजा जी तू काम करलो हाय दैया अरे मॉडल रे ओ माय गॉड ओ माय गॉड ओ माय गॉड। ओएस अरे रतियों में तनी ना आराम करलो ए हिप्पी का अरे इतना कमा के बोला कवना बैंक में धरबे राजा ए का अरे खइब आ पियब मोटइब तबे नु कुछ करब ए राजा इतना कमा के अपना ग्रामीण बैंक में डाली। अच्छा हाँ हाँ ग्रामीण बैंक में एगो खाता बनू था हमारो पास में कुछ पैसा बा प्रदुमन जी काला धन हम जोगा के रखले बनी ए प्रदुमन जी टैक्स उक्स बिना देले तारा खातिर काला धन जोगा के रखले बनी अपना ग्रामीण बैंक में धन हाँ देखी जौन भी बिना टैक्स के धन भले रहुआ 1 लाख कमाई हाँ साल में हाँ 5 लाख कमाई लेकिन अपना इनकम के हिसाब से हाँ हाँ अगर सरकार के टैक्स नहीं भर हाँ तो एगो घरों बनवा तनी चाहे कोनो काम करो तनी तो कले धन में आए हाँ तो हम देखिए केहू भैया धरती पर ऐसा नहीं के कि मैंने जितना कमाला वो अनुसार टैक्स भर देते ना ना लोग टैक्स बचावे खातिर कौन कौन धंधा करता कौन कौन ऐसा भाई वृद्धाश्रम हो तो हई फलना हो तो हई ट्रस्ट हो तो हई हे में दान करता नहीं हो काहे खातिर काहेला कि बस सरकार के नजर में हम ही ना हो कि हम टैक्स नहीं खींचे हाँ लोग बचावल चाहता तो सब है दुनिया काला धन रखले बा महाराज हाँ प्रदुमन जी हम हूँ एगो काला धन रखले बनी अपना ग्रामीण बैंक में डाल देबो। चल मंडली हो गलो बिरदुल पाठ चढ़ाल। तारा डान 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 मिजाज में होला असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बातवा तोहार बाटे कौन कोरस करता रे बुझा तो बकरी हलाल होता मीटर में क्यों उठावत कोरस के रोज प्रोग्राम बा अभी भइले का बा रह जैसा सुतर तो घरे दोसर बहाली घर तनी हम चार गो कोरस
गौरी के लाल काल बिघने बाधा होतई तो ए बाबा हत करिले पूजा नवाया मोरा सुमिरा नवा में ओई तोए गणेशो जी के सुमिरन समाप्त। चलते चलते जय बोल देव का हनुमान जी के एक बाद के समय पर दुमान जी के लेकिन और देवता चित न धरई धरई हनुमत से ही सर्व सुख करई और हनुमान चालीसा साबित करता है कि भूत पिशाच निकट नहीं आवे आवे भूत पिशाच निकट नहीं आवे आवे महावीर जब नाम सुनावे सुनावे कौनो ऐसा मुसीबत आपदा होखे तो दोसर देवता यादो पड़ेला लोग का ना इमरजेंसी देवता हमें सावन भादो का महीना होखे हाँ रात अनहरिया होखे ओके बरसात के पानी रोड के अरिया लागल हो हाँ आ पैदल चाहे साइकिल से रहुआ चल देले होखे रातिया में एगो बेंगमो पानी में कूदी छपाक से आवाज करी न तो शुरू कर देबो जय हनुमान ज्ञान सारे जगह से तुम लोग हो जाएगा। सही बात बा हो जा काहे ना बृहस्पति भगवान की याद आ जाले कन्हैया जी काहे ना याद आ जाले हाँ जा हरिंदर भैया शिव जी भी याद ना आवेला हो जा कौनो देवता लोग की याद ना आवे हनुमाने जी ऐसन एगो इमरजेंसी देवता हवे कब उनकर जरूरत पड़ जाए आपदा विपदा में एक और कोनो जानते हैं हाँ हो जा दोसर भगवान याद ना आवे ना भगवान के कृपा से हनुमान जी है हाँ सही बात है। अरे के भूत पिचास परा जाला राउर नमवा जहया जाला आहे अंजनी केला बड़ खातर लोग एगो हमारा दृश्य मन पड़ल बा हाँ कहिया का भूखाल बरल छोट रहन हाँ तो हमारा गांव में बड़ा लंगूर आवस हाँ लंगूर लंगूर हनुमान वंदना में ही हमरा याद पड़ल तो इन सब फरहुई उरहुई खाली छीट दीनु तो सारा बनरा एक जगह आके लागल एगो बाल्टी में पानी भर के रख देत रहनु तो एके बार में 4 गोरा मुंह डालस वही का बानर के समाज लेखा एकत्रित होकर खातर लोग बहुत शोभा हनुमान वंदना में भाई हनुमान जी के सीन कैले बड़ा शिकायत नहीं के ना अरे मर्दे कहे इहे भाव होके के चाहिए का का हनुमान जी ये अरे रुको में का हो राम नाम जपे के बाद कोनो भला बुरा काम होके जो ना होत होके जो असंभव होके ओकरा के अपना द्वारा सफल बनावे जो राम के कार्य होके रमल रहिले राम के लय में पास करस भगवान हृदय अभी जी हमने के मंच पर विराजमान बानी विक्की तिवारी भैया एंकर साहब एगो माला दे के हम सम्मान कइल चाह